डंडा कोटुम जो ठंडा कोटुम हो गया। ये हल्ला है कि रजत और अमलेश के कारण बजट बढ़ गया। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो अमलेश नागेश अउ मन कुरैशी के जोड़ी बिल्कुल पर्दा म धमाल मचाही। एक नया पिक्चर के घोषणा होए, तो इखरे बारे में ही सबसे पहले जानबो। ताबिर हुसैन भैया से, लगातार जोन हे अपडेट देवत रहिसे। भैया, का देखत हन हमन, डंडा कोटुम से पहले ही आगे निकल जी का तोर मया मोर मया? तोर मया मोर मया या तोर मयारू मोर मयारू, ये जो नाम है, हाँ, ये एकर मोला कल सूचना मिलिस कि अंबिकापुर के कोई निर्माता है, कोई गर्ग नाम से, है ना, रवि गर्ग, ऐसे कुछ नाम है, मतलब कंफ्यूज हूँ नाम में मैं, कि ओकर फिल्म में शूटिंग शुरू हो चुकी है। ऐसे नहीं कि फिल्म में घोषणा है, शूटिंग शुरू हो चुके हैं पिक्चर के। और आज भी शूटिंग है, वीआईपी रोड में शूटिंग चलत है, लेकिन अभी अमलेश के में आज कल में शूटिंग नहीं है, एक दो दिन बाद बीच में होही। जैसे ही पता लगी, सबसे बड़े बात रहिस कि भाई, बीच में हम देखत रहेन कि जो अमलेश गेटअप रहिस, डंडा कोटुम के गेटअप रहिस पूरा, वो अचानक ये अलग रोल कर दिया, मतलब अलग दिखत हे जो भी है, मतलब लुक दाढ़ी वाढ़ी पूरा बदल के। हाँ। तो उस समय अंदाजा लगा चुके रहेन हमन कि डंडा कोटुम जो है अभी डब्बा में बंद है या रुक गए है या आगे बढ़ गए है। क्योंकि अब अमलेश नागेश साहब फिर से अपन वापसी करत है अभिनय के दुनिया में। अभी तो वो डायरेक्टर रहिस, अभिनेता भी रहिस है, लेकिन एक अपन अलग दुनिया में चलत रहिस वो। बिल्कुल। एक अलग ही ऑरा बना ले रहिस है। तो ये खुशी की बात है कि अमलेश ला कुछ बात समझ में आ गई कि भाई अभिनय अगर करना है तो हमन ला इंडस्ट्री के साथ चलना होही। तो ये फिल्म है, ओमे करत है, ओमे मन कुरैशी, अनुज शर्मा भी ऐसे सुनाई में है मोला। बिल्कुल। तो शूटिंग शुरू हो चुके हैं। और वही है कि अब डंडा कोटुम जो है, अब एकर लुक ला देखन तो हो सकता है वो आगे कभी होही, काबर भाई इतना अभी आपके सामने हमन अभी ओकर प्रोड्यूसर है राधेश्याम जी, ओला हम लगातार कॉल करत रहेन, जानना चाहत रहेन कि सेकंड शेड्यूल आप मन का अब बारिश में लगाहू कि कब लगाहू। तो ओकर से तो बात नहीं हो पाए, तो जब तक ओकर से कोई बात नहीं कर ले भाई, तो ये बारे में बोलना ज़्यादा जल्दबाजी हो जाही। लेकिन ये जरूर रहिस है, डीओपी रजत और अमलेश, ये दोनों की जुगलबंदी की वजह से बजट बढ़ चुके रहिस, ओवर बजट हो चुके पिक्चर। ये पूरा दुनिया में हर जगह ये हल्ला है कि रजत और अमलेश के कारण बजट बढ़ गए। तो हो सकते, एमे तो मैं ये भी सुने हूँ कि कोई कद्दावर कोई राजनीतिज्ञ के पैसा घलोक लगे पिक्चर में, लेकिन अगर कोई राजनीतिज्ञ के पैसा लगे तो मोला नहीं लगता है कि अतना लेट या अतना परेशानी होही बजट के। ये राजनेता मन पास तो पैसा अथाह रथे, एला नहीं तो ओला बोल के लगवा दियो मन। खैर, ये अलग मुद्दा है, काहे किसे, लेकिन ये अच्छा बात है कि अमलेश के वापसी एक हिसाब से इसे हुआ था। बिल्कुल, डंडा कोटुम के ला लेके जो शूटिंग ला लेके जो कहा सुनी जो बात होवत रहिस, जो अलग-अलग तरफ से जो बात आगू आवत रहिस हे, फिलहाल ये बात तो चलत हे, अउ ये बात की पुष्टि घलोक हो जातिस, काबर कि हमन आज जोन हे, बिल्कुल। बिल्कुल, प्रोड्यूसर मैं ये सुने हूँ कि नारायणपुर में कुछ होटल वाला मन हा भी बहुत बात चला रहिस कि जब तक तुमन पैसा नहीं दो होटल के, हम छोड़न नहीं, सामान रही थी, ऐसा यहाँ तक बात पहुँच गई थी। एमे कितना सच्चाई है, वो नारायणपुर के वो होटल में पता लगाए पड़ी बात करके, बिल्कुल, कि ये वाकई में ऐसे होए कि नहीं होए। फिलहाल ये जो बात रहिस डंडा कोटुम के, लेकिन ओकर से पहली जोन हे अमलेश नागेश, मन कुरैशी और अनुज शर्मा की ये बिल्कुल तिकड़म के जोड़ी, एक नवा चेहरा, तिकड़ी जोन हे, एक नवा चेहरा, एक नवा रूप हमला देखे बर मिली अवैया पिक्चर, जेकर बहुत बड़े अपडेट आप सब झन ला देवत हन। फिल्म के जोन हे शूटिंग शुरू हो गए रायपुर में, अमलेश नागेश के जो लुक है वो भी बदल गए। जंगल में जो रहिस हे बिल्कुल दाढ़ी वाढ़ी बनाए रहिस हे, बहुत बड़े बड़े बाल भी रहिस हे। अब जोन हे अब शहरी लइका कस, अब का है वो जो लुक लाए में बहुत समय लगही। हाँ। एकर सेती हम बोलत हन कि कम से कम 6 महीना लग सकत है। बारिश के आसपास अगर वो चालू करही ओमन शूटिंग, मान लो ओकर आसपास है, ओकर थोड़ा पहले, तो समय तो लगबेच करही। तो अगवा तो जाही यही पिक्चर है। हाँ, बिल्कुल, ओमे संशय है ना भाई, ओमे इतना बात फैल गए है ना, ओमे कि अभी कुछ क्लियर नहीं बोल सकन के मामला का होही, जब तक प्रोड्यूसर कुछ पुख्ता तौर पे नहीं बोल पाही, काबर कोई भी नहीं बोले भाई, पैसा लगे रहते कोई चीज में। ये जरूर बोल सकते हैं कि ठंडा बस्ता में जा चुके हैं पिक्चर। बिल्कुल, तो डंडा कोटुम के अगोरा करने वाला लोगन मन ला थोड़ा सा जोन हे झटका लेकिन एक चीज भी कहना चाहूँ मैं, हाँ, डंडा कोटुम जो है, ठंडा कोटुम हो गए है। काबर वही, वही, जब ओकर गर्माहट रहिस हे, जब ओकर तेज रहिस हे, वो समय तो अगर पिक्चर आ जातिस वो, हाँ, टाइम से, बम्फाड़ हो जातिस पिक्चर। बम्फाड़ हो जातिस। ओकर बाद पिक्चर की कहानी तय करतिस कि पिक्चर चलही तो नहीं चलही, लेकिन अब वो पिक्चर ठंडा हो चुके हैं। अब मोला नहीं लगे कि वो उतना ओमे उत्साह हो पाही। लेकिन अब वो पिक्चर ठंडा हो चुके हैं, अब मोला नहीं लगे कि वो उतना ओमे उत्साह हो पाही, जो होना रहिस हे। हर कोई, काबर हर चीज एक समय रहते ना। बिल्कुल। वो समय गरम गरम तवा रहते, रोटी बेलो वाला मामला है, तो रोटी पकाओ, रोटी सेको, जो भी है। अब तवा ही ठंडा हो गया तो कतक लेते हैं, वो करने का होना है। तो एक भयंकर टाइप के नुकसान होए हे एला, अमलेश ला। बिल्कुल। अब का होना है? तो एक भयंकर टाइप के नुकसान होए हे एला, अमलेश ला। बिल्कुल। अब देखो, फिल्म आत हे तो फिल्म ऐसे है कि अनुज शर्मा भी है, मन भी है। अब तो ऐसे है कि अमलेश के जो ब्रेक हे ले रहिस, ओकर में कतना झन लइका मन आ गए नया नया। भाई धनेश है, जो भी है, लक्षित अच्छा चलत हे, ओकर हर फिल्म में, हर दूसरा पिक्चर में लक्षित है। वो आयुष राजीव है, तो ऐसे लइका है जेकर एक पिक्चर नहीं है, तीन तीन चार चार पिक्चर में काम करत हे। तो एकर ये नुकसान हुआ ना, यदि अभी अमलेश रहतिस तो हर तीसरा फिल्म में, दूसरा फिल्म में अमलेश रहबेच करतिस। तो अपन वो दूरी, जो इंडस्ट्री से दूरी बनाइस हे, फोन नहीं उठाना, बात नहीं करना, मिलही तो इतना बढ़िया बात करही कि जाना माना वही देवता है, लेकिन जब वो नहीं मिले तो फोन नहीं उठाना, बात नहीं करना, वो दूरी बनाना, वो गलत है ना। तो इंसान ला का है, काम कैसे रहे, लेकिन अपनी व्यवहार बिल्कुल बना के रखना चाहिए, इंडस्ट्री में बने रहो भाई। बिल्कुल। ऐसे आज तक हम नहीं सुने कि काकरो फोन नहीं उठाए, या अभी तक ऐसे कोई कलाकार नहीं के बोले कि हम फोन नहीं उठाए, नंबर नहीं रखन। ये सब लहत बिहत रहना जरूरी है। आप ला इंडस्ट्री में रहना है तो मिल के रहो, अच्छा से रहो, ये सब चीज़ से दूरी बनाओ। बिल्कुल, आज जोन अपडेट रहिस हे, अपडेट आप सब झन ला देना रहिस हे, अमलेश नागेश के जो नवैया पिक्चर हे, ये चीज ला जो आप सब झन ला देना रहिस हे, वो धंधा कुटुम के जोन आप मन अगोरा करत हो, आप मन धंधा कुटुम मान लो ला आप मन। धंधा कुटुम हो गया वो बिल्कुल, अउ आप मन ला जोन हे 2026 नहीं 2027 बछर में आप सब झन ला देखे बर मिल सकथे, शायद संभावित हे। फिलहाल पिक्चर ला लेके वो जोन अपडेट आही, आप सब झन ला सबले पहले दे के हमन पूरा कोशिश करबो। तो अभी बर अतनेच, मिलते नवा नवा वीडियो के संग अउ नवा पिक्चर के अपडेट आप सब झन ला देवत रहिबो। तो अभी बर अतनेच, हम दोनों झन ला दो विदा। जय जोहार, जय जय। जय छत्तीसगढ़।